शत्रु भूत प्रेत और सर्व बाधा नाशक 11 मुखी हनुमान जी का यह महासंहार मंत्र बजाते ही आपका दुष्ट शत्रु जहां भी होगा वहीं उसका संहार हो जाएगा, क्योंकि यह मंत्र काल वज्र की ऐसी तीव्र शक्ति जगाता है कि उसकी पहुंच सीमित नहीं रहती। आपका दुष्ट शत्रु चाहे घर के पीछे छिपा हो, अपने गुप्त ठिकाने पर बैठा हो या दूर देश जहां भी वह छिपा होगा, वह वहीं अपने पाप कर्मों का फल भुगत कर संहार हो जाएगा, क्योंकि इस मंत्र की ज्वाला दृष्टि हर दिशा में फैल जाती है और भूत प्रेत के साथ साथ उन सभी दुष्ट शत्रुओं का संहार कर देती है जो दुष्ट शत्रु आपको बिना वजह परेशान करता है, आपके प्राण की आहुति लेने के लिए हमेशा तत्पर रहता है, आपकी बर्बादी देखने के लिए टकटकी लगाए रहता है, बेईमानी करके आपका धन हड़पना चाहता है और आपको झूठे मुकदमों में फंसाना चाहता है। आपका वो सभी दुष्ट शत्रु अपने कर्म का फल खुद भुगतने लगेगा भक्तों। बस आप 11 मुखी हनुमान जी पर भरोसा रखें और भयमुक्त होकर हनुमान जी का स्मरण करते हुए इस मंत्र उच्चारण पाठ को बजाकर संख्या के अनुसार पूरा 108 बार सुने। हनुमान जी आपके जीवन से सभी प्रकार का शत्रु बाधा दूर करते हुए आपकी रक्षा सदैव करेंगे भक्तों। सच्ची श्रद्धा भाव से पूरा श्रवण करें और अपना जीवन आप भी शत्रु बाधा से मुक्त बनाएं। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ओम हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादश वक्त्राय सर्वबाधा नाशकाय सर्वशत्रु संहारकाय भूत प्रेत हन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ओम हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादश वक्त्राय सर्वबाधा नाशकाय सर्वशत्रु संहारकाय भूत प्रेत हन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ओम हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादश वक्त्राय सर्वबाधा नाशकाय सर्वशत्रु संहारकाय भूत प्रेत हन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ओम हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादश वक्त्राय सर्वबाधा नाशकाय सर्वशत्रु संहारकाय भूत प्रेत हन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ओम हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादश वक्त्राय सर्वबाधा नाशकाय सर्वशत्रु संहारकाय भूत प्रेत हन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ओम हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादश वक्त्राय सर्वबाधा नाशकाय सर्वशत्रु संहारकाय भूत प्रेत हन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्।
ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ
हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ
ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ
हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्।
ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ ह्रौं ह्रीं ह्रूं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ
हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवधप्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा।
भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा।
भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा।
भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा।
भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा।
भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा।
भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। भीषणं रौद्रवदनं च रक्तमुखं महाबलं वज्रगदधारिणं वीरं दुष्टवध प्रणायकं कालदण्डकरालं च तेजोमयः भयङ्करं तन्त्रविघातकं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हरौं ह्रीं हुरुं हनुमते एकादशवक्त्राय सर्वबाधानाशकाय सर्वशत्रुसंहारकाय भूतप्रेतहन्त्रे स्वाहा। याद रहे भक्तों की इस मंत्र की शक्ति का प्रयोग केवल रक्षा और सत्य के लिए करें, स्वार्थ या बदले के लिए नहीं करें। जीवन भर शत्रु बाधा से मुक्त रहने के लिए आप सही कर्म करते रहें और 108 दिन तक नित्य दिन एक बार इस मंत्र उच्चारण पाठ को बजाकर पूरा सुने। वीडियो को लाइक शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी जरूर बजाएं। धैर्य रखें, हनुमान जी की कृपा आपको हमेशा प्राप्त होगी भक्तों।